जय हिंद, राम राम, सत श्री अकाल, आदाब। देसी बुड्ढा, देसी चैनल, देसी बात। साथियों, रोजाना की बात सै, मैं अपने समाज नै बुराइयों के खिलाफ समझाया करूँ हूँ। करणी का फल भुगतना पड़े है। कोई गरीब सताया जागा, ठीक सै, कानून से बच जाओगे। आजकल आले ये शराबी कबाबी, पंचायतियां तै बच जाओगे, लेकिन वो ऊपर आला सजा जरूर देगा। और वो ऐसी सजा दे है, कानून भी नहीं दे सकता, क्योंकि म्हारे देश का कानून तो बहुत लचीला है। हत्यारे, रेप करके हत्या करण आले, कई कई आदमियां की हत्या करण आले, जरूर उनको फांसी की सजा हो जाए, लेकिन उन्हें जेल में सारी सुविधा मिलण लाग रही है। लेकिन वो तमने ऐसी सजा देगा, उड़े ना कोई तमने बिकाऊ जज मिलेगा, ना बिकाऊ वकील मिलेगा, ना शराबी कबाबी बिकाऊ पंचायती मिलेंगे। वा सजा तमने हर हाल में भुगतनी पड़ेगी। आज इसी एक बात, एक बेटी का फोन आ गया, तो वा सुबकी ले थी, यानी रोवे थी। पहले मन्ने वा समझाई, धीर बंधाई, मखा लाडो, मन्ने थोड़ी ही शांत होकर बता अपनी बात के है, और मेरे तै को समाधान होगा, मैं अपनी लाडो का, अपनी बेटी का जरूर मदद करूँगा, क्योंकि मैं अपना असूल बना रहा हूँ, अपना फर्ज मान रहा हूँ। अक भाई, जिसने किते तै न्याय ना मिले तो मैं उसको रास्ता बता दूँ। घर की तो मन्ने बंद कर रखी है, क्योंकि मैं बताना नहीं चाहता। एक फोन पर बहुत शरीफ बनी थी, बहुत बेचारी बनी थी, और उसने मेरे साथ धोखा कर दिया था। जबकि बाद में मन्ने उनके पास, बाहण बेटियां के पास जाण में भी डर लागे और अपना घरां तो बिल्कुल नहीं। तो इसलिए मैं कहा करूँ, मेरी बाहण बेटी हो लाडो, मेरा घरां बिल्कुल ना आइयो, मैं तमने फोन पर समाधान बता दूंगा। अगर आण की जरूरत पड़ी तो मैं पहले उड़े के हालात देखूंगा, जब मैं आऊँगा। तो उसने, वा शांत होगी बेटी, मन्ने दिलासा दिलाई। मखा ताऊ ने बेटी, मन्ने बाबू मान लिया अपना, our new मान लिया अक अपना बाबू आगे जोख रहूँ हूँ मैं। तो उसने बताई फिर, ताऊ, मेरा आदमी बड़ा कमाऊ था और कोई उसमें ऐब नहीं था। दो मेरे पे बालक थे, लेकिन वो एक एक्सीडेंट में शहर तै आण लाग रहा था, मोटरसाइकिल का एक्सीडेंट हो गया, वो राम ने प्यारा होया। मेरा सुहाग चल्या गया, मेरा कमाऊ चल्या गया, मेरे बालकां का बाबू चल्या गया। और उसके बाद में उस दिन से मेरे दुखां का पहाड़ टूट पड़या। मखा लाडो, बता के बात। तो उसने बताई, ताऊ, सबने 13 महीना इतने मन्ने को बता दिए, जो मदद हो मन्ने बता दिए, न्यू कर देंगे, न्यू कर देंगे। लेकिन जब मन्ने उनको कहा तो को किमे बहाना मार दे, रिश्तेदार को किमे बहाना मार दे। और तो और मेरी माँ का जाया भाई भी धोरै धर गया, वो भी बोला, बेबे, मेरा कोई ब्योंत नहीं है, मैं तेरा कोई सहारा नहीं ला सकता। फेर बोल्या, ताऊ, मन्ने मारया मुंडासा, अर मैं आप लागी कमाणे, एक भैंस मैं पहले ले रही थी, एक भैंस मन्ने और बांधी, मेरे धोरै पूंजी थी दो भैंसियां की, और खेती मन्ने अपना एक आधा किल्ला राख के, ताकि इसमें तेरी भैंसियां का चारा हो जाएगा, और मन्ने वा बाधे पे दे दी, क्योंकि मैं तेरी वीडियो देख्या करूँ, मन्ने पता था अक भाई आजकल विधवा औरत ने उम्र काटणी, इज्जत बचाणी कितनी मुश्किल होवे है। तो मन्ने सोची, ये तो घर का काम है, और अपनी एक बळद बग्गी ले ली है, उसमें अपने भरोटे गेर लिया करिए, एक आधी नै गेल और बिठा ले जाया करती मैं, पड़ोस की थी, उसके भरोटे ले आंदी, वा मेरे कटवा देंदी, गिरवा देंदी। मखा ला तो ठीक। वो बाधे के पीसे आए, मन्नै एक भैंस और ले ली, तीन भैंस कर ली ताऊ मन्नै। बालक मेरे स्कूल में जाण लाग गए। मखा ठीक लाडो। फेर बोले एक दूधिया था गाम का, उसनै मैं दूध देण लाग गई। तो उसने 2-3 महीने खरे रुपये दिए बिना मांगे, पूरा हिसाब करके था। फिर वो ब्यात मेरा लिकड़ गया, ठीक हिसाब रह गया, रहा। फिर अगला महीना में तीनों भैंसां का जब ब्यात हो गया, वो तीनों दूध वाली होगी। फिर मैं उसनै दूध देण लाग गई। पेमेंट का टेम आया तो मैं बोली, बोल्या भरे पीसे दे दे। वो बोल्या, तू एक काम कर ले ना, तेरा काम चाल रहा है, तू थोड़े खर्चे के पीसे राख के न ले, तेरे ब्याज पर चढ़वा दूं। 2 रुपये सैकड़े में। बोल्या, जिम्मेवार कौन है? जिम्मेवार मैं हूँ। जब तू मांगेगी मन्नै एक महीना पहले बता दिए, तेरे पीसे ल्या के दे दूंगा, तन्नै जरूरत होगी तो। तो मन्नै भी सोची ताऊ, मेरा मकान पुराना हो रहा था, अक इसनै मकान की मरम्मत करवा लूंगी, छात टपकै थी, वा छात पड़वा के नई करवा लूंगी। तो मन्नै वो कह दी, बोल्या पर ठीक सै, दे दे, तन्नै कड़े देणे हैं। वो हिसाब करता, बोल्या लिख ले तारीख, इतने पीसे इतने तारीख नै गए हैं। मैं लिख लेती। फिर गर्मी सी बीत गी, दिवाली का धोरा आ गया, तो मन्नै सोची मैं अपना मकान की मरम्मत करवा लूं। तो मन्नै वो काम शुरू कर दिया, छात पड़वा दी। फिर मन्नै उस ताईं कही, अक भरी सामान लेणा हमनै और मेरे रुपये ल्या दे, अक ल्याऊंगा, 5-4 दिन डटी रह। मेरा थोड़े हाथ तक आता है करिए, अक ल्या दूंगा। दूध लेणा आया करता, दूसरा तीसरा दिन फेर टोकूं। एक दिन वो बोल्या, क्यां गए पीसे? मैं तो आया भी ना हिसाब करूँ हूँ। ताऊ बोल्या, मेरा तो सांप सा लड़ गया, मेरा तो सांस ऊपर का ऊपर, नीचे का नीचे। अक मन्नै तो मकान भी पाड़ दिया, अक भाई तेरे धोरे पीसे हैं, अर इब के होगा? तो मन्नै दो चार आदमी आगे कही, अक मेरी साथी इसनै न्यू न्यू करी, मैं माणस कट्ठे करूंगी। बोले, आ जाएंगे। उस टाइम भी बोले, मन्नै कही, बोले, मैं माणस कट्ठे करूंगी गाम के। बोले, ठीक सै कर ले, मन्नै तो दे रखे हैं। तो उसने के करे, तू क्या करे है? ये जो सांझ के ये दारू वाले पंचायती हो हैं, और ये गामां में पंचायती से होया करे हैं, नंगड़ हो, किसे ने बोलण दे ना, झगड़ा करण ने तैयार रहो हैं। म्हारे भी इसे थे, मन्नै माणस कट्ठे करे, मन्नै जिन ताईं कह रखी थी, ठीक आदमी थे, वो नहीं आए। और वो जो उसके थे पांच चार आदमी, वो आ गए। तो ये वो तो उसने तैयार कर रखे थे, उनमें तो एक दो गवाह भी बन गया। अक बोले, पीसे दिए थे, ठीक सै तेरे 5 महीने के पीसे थे। बोले, उस दिन मैं अभी बुला लिया था इसने, अक आ जा रहा, ये कई लाख रुपये हो रहे हैं और इसका हिसाब करां हाँ। तो ताऊ मेरी पार नहीं बसाई। फिर मैं कहा, लाडो, फिर बोले, मेरा वो मकान दम रह गया, मेरा तो कोई चारा नहीं था। ऊपर तै जाडे आण लाग रहे थे, तो ताऊ मैं बैठी, मेरा कोई माटी नहीं। थाना में रिपोर्ट दी, थानेदार भी न्यू बोल्या, सबूत ल्या, तन्नै इस ताईं रुपये दे रखे हैं। वा बोली, मैं अपने दोनों बालकां के सिर पर हाथ धर के नै नेम कर सकूं, मेरे तो कोई सबूत नहीं। बोल्या, नहीं, इसे झूठे नेम बहुत हुए हैं। तो साथियों, मैं बताया करूँ, जो इस किस्म आले पुलिस आले हो हैं, वो तो वो पूरा महकमा ने बदनाम करते हैं। एक विधवा की भी उसने न्याय नहीं दिलवाया गया आज ताईं। उन पे भी कुछ ले दे कर न, और उड़ै तै भी बोल्या, ताऊ मैं उल्टी आगी, मन्नै कुछ नहीं मिला। ताऊ फिर बोल्या, मैं मेरी माँ धोरै जाकर रोई, मेरी माँ अपनी दो एक टूम राख रही थी, और माँ का अर बेटी का होया एक रहे है। तो ताऊ बोल्या, उसने, मेरी माँ ने वो लुकमाई मेरे ताईं टूम दे दी। मैं आगी, बोल्या, माँ, मन्ने तो बेरा ना, कदे खामखा मेरी गेल रोल कर ले। तो बोल्या, भले आदमी भी थे, मन्ने एक ताई कही, देवर लाग्या था वो, लेकिन वो इन मामला में स्याणा था। बोल्या, बारे न्यू न्यू बन गई मेरी गेल, वो तो तन्ने बेरा सै अर मेरा मकान पाट रहा है, अर मेरे ताई मेरी माँ ने अपनी टूम दी है, यो जिकर तक करिए ना कदे मेरी भाभी भाइयां ने बेरा पड़ गया, उनकी रोटी खोई जा, अर तू मेरी ठीक सा सुनार करिए, एक बहन का ठीक तौल करवा कर मेरी बिकवाया। तो ताऊ बोल्या, वो मेरी बिकवाया, मेरा मकान पूरा हो गया और मैं अपने दूसरा दूधिया बदल लिया। तो साथियों, ये जो कहा करे ना, हीणे की बहू सबकी भाभी, वो हीणे की बहू सबकी भाभी न्यू होया करे। उस बेचारी का कोई हिमायती नहीं पाया। फेर मैं गा लाडो, फेर बोल्या ताऊ, परमात्मा की मेहर फिरी, वो एक और दूसरा पन है, एक का आदमी शरीफ सा था, नशे पत्ते कर लिया करता, उस तै उसके गलत संबंध बन गए, उड़ै आणा जाणा कर लिया। उसके देवर जेठां ने उस ताईं कही, तो उस बदकार ने पुलिस बुला ली। अक जब हम न्यारे हो रहे हैं, तो ये म्हारा घर का के मांगे, मेरा कोई आओ, कोई जाओ, और मैं किसे का जा। तो थानेदार भी कह गया, क्योंकि ये हमारे कानून जो मैं बताया करूँ, ये कानून सारा सिद्ध है हमने, नहीं तो वो देवर जेठ उसका ऐसा काम करते हैं, वो तो उनका घर का नहीं, लखाव भी नहीं है, आणा जाणा तो दूर रहा, लेकिन उड़ै भी वो कानून सेध गया, वो पुलिस की वह सेध गई। आए दाएं गया वो, उसका छोरा गाभरू हो रहा था, उसने भी बेरा पट गया। वो बाबू घर छोड़ के चल्या गया, जब किते चारा नहीं चल्या, उसका बेरा नहीं मिल्या, वो कित गया, मरया, किते जी हुआ है, किते और किते है, उसका बेरा ही नहीं होगा, माँ ही नहीं लिया। बोले, छोरे ने पता लग गया, छोरे ने समझाया, वो आदमी भी, वो दूधिया भी समझाया और अपनी माँ भी समझाई, माँ, मैं गाभरू हो गया हूँ और तमने यो सा गंदपणा मचा रखा है, मैं बाहर भीतर जा हूँ तो लोग मेरे का इस बात का जिक्र करे हैं, मन्ने नीचा देखणा पड़े। तू इस काम ने बंद कर दे, ना इसका नतीजा बहुत गलत होगा। लेकिन मेरे लाडलो, यह बीमारी इतनी कसूती होया करे है, इसमें इंसान आंधा हो जाया करे, चाहे औरत हो चाहे मर्द हो, उन्हें कुछ नहीं दिखा करता है, उन्हें नहीं मानी यह बात। एक दिन उनका खेत में जा रही थी वा, देवर जेठा था, उसने को भाई नहीं था, वो भी अपनी आँख मीच गए थे। अर म्हारा बोल्या खेत में, उनका खेत में कोठड़ा था, उस छोरे ने पुलिस ने पकड़ने के बाद में वो बयान दिए। तो वो छोरा आ गया और उसने देखा और वो कोठड़े पर गया। कहा वो ताऊ बोल्या मौके पर पकड़े गए। बारणे एक लाठी धरी थी, अच्छी भार्या। वो बोले, वो छोरा धर रहा था, वो डांगर डूंगरा ने रोज रात रात ने आ जाया करें उन खातर। उसका छो हो गया और उसने वा ठा के लाठी और उसके मारी खोआ पे और वा रांड गई लिकड़, वा भाज गई और वो मार के उसने और उड़ै वो एक के दो किले बंजर पड़े थे, काबली कुबली क्यूकर के रखे उनके अड़ंग बड़ंग था। उसने वो क्यूकर के कर करा के कंधा लाया, क्यूकर करया, उसमें जाके गेर दिया वो। इनने कौन पूछा था, उस रांड ने बउआ चली गई, लेकिन वो दूधिया का परिवार वाले भी उससे दुखी थे, उसका घरआली भी दुखी थी कि उनने भी बेरा था, उसके बालक भी दुखी थे। अक भाई किमे पीसे कमाओ हो तो उड़ै दे दे है। उनने भी देखा कि भाई नहीं आया, फिर उनने भी बोला नहीं पैरवी करी। अक भाई पता नहीं कित चला गया होगा इसके समाल आदमी, किते शराब पी के न पड़ रहा होगा। तो बोला तो उसने बीसियां दिन हो गए। वा जब बांस उठी तो एक खेत आले ने देख्या, भीतर जाके देख्या तो भाई आदमी की लाश पड़ी है। उसने पुलिस धोरै फोन करया, पुलिस आई तो ताऊ बोल्या उसमें कीड़े चलते पाए। अर कुत्तां ने, जंगली जानवरां ने खिंडा राख्या था, वो तो उसके कपड़्यां तै पिछाण्या है अक भाई ये तो फलाना दूधिया है और वो लापता हो रहा है। उसकी लाश ने ठा ले गए, पोस्टमार्टम करवाया। उसके घर आले लाश ते लिया अक भाई तुमने के थूका का काम, लाश ले आके दाग दे दिया और रिपोर्ट भी दे दी अक भाई म्हारा बाप की किसी ने हत्या करी है। तो पुलिस आले अपना हिसाब ते लागे खंगालन। उस रांड के फोन पाया उसमें, मेरी लाडो तुम कल ये ना मानियो, मैं ये इस किस्म वाली जो ये गिरी हुई या ना कहा करूँ, नहीं तो मैं मातृशक्ति का जितना मान सम्मान कर रहा हूँ ना, कोई बिरला आदमी करता होगा, क्योंकि जननी है। लेकिन इन तुम भी कहा करो, मैं के एकला कहूँ जो गलत है, मेरे ते भी भुंडी कहो हो। मरियो तेरे भाई भतीजे फलाण धकड़, मैं तो सिर्फ रांड का एक जो है ना किस्म की भाई जो है ना, या गाल सी हो गया है, ये बेहूदी गिरी हुई, इस किस्म वालियां के लिए कहूँ तो ये काम करें, दूसरे के घर उजाड़ें, अपने घर उजाड़ें, अपने बालकां ने का भविष्य खराब कर दिया। तो उनने देख्या अक भाई ये फोन नंबर किसका है, तो पहले ये तो वो फलाने की बहू का है। वो आए आकर न, और वो उड़े पाइए कोनी, वो छोरा पाया, छोरे ने देख्या अक भाई के बेरा, यो बेरा पटेगा तो लाश पागी। छोरे ने सोची के बेरा शक हो गया हो, तो आके बूझी, बोले भाई यो फलाना फोन नंबर, बोले साहब यो मेरी माँ का है, कित है? बोले बेरा नहीं। थोड़ी ही गलत सी थी, आवारा ही किस्म की थी। मेरा बाबू तो पहले घर छोड़ गया और मैं भी उसकी कोशिश नहीं, ख्यास नहीं रखा करता वा कित सै। तो गाम में अता पता करया, अक भाई क्यूकर के का दिन बता दी कि भाई इनके गलत संबंध थे। वो लोकेशन फोकेशन करके न, अर वो उसने ठा ल्याई पुलिस। ठाणे के बाद में उसने बता दी कि न्यू न्यू मेरा छोरा ने मारया है, मैं भाज गई थी। देखो उस बेस्या ने आखिरी दम पे भी अपना छोरा उलझा दिया, नहीं तो वह कम से कम न्यू सोचे थी तू अपने कर्मा का फल, ये पाप ही बद हो ले, ये छोरा का नाम ना ले, तू खुद न्यू कह दे कि मन्ने मारया है, किसका शक हुआ था? तो वह साथियों दो छोरे ने पकड़ ले गए, छोरे ने फिर ओट भी ली, अक हाँ जी मन्ने मारया रही है या बात। वह छोड़ दी क्योंकि उसका खोट नहीं था, बस चाल चलन की कानून हमारी सरकार ने बनाए रखे हैं, चाहे कोई नंगा नाचो नंगा नहाओ, उस पर कोई पाबंदी है नहीं। तो साथियों, वो पुलिस वाले उन्हें पकड़ ले गए। ईब वो पता नहीं उसकी गवाही देंगे कि नहीं देंगे, उसका घर आले और वो पंचायती भी पास पकड़ गए, वो भी कोई नहीं पाया कि कदे तम भी फंस जाओ। अक न्यू न्यू इसने भाई उड़े उसके वो पीसे मरवाए थे बेचारी विधवा लुगाई के, और ये उसके गवाह हो रहे थे, वो भूमिगत हो गया, कोई नहीं आया। ये वो छोरा जेल में है, उसके खिलाफ मुकदमा दर्ज हो रहा है बोला ताऊ। और मैं तो न्यू कहूँ, हे परमात्मा, यो बरी आना चाहिए, ना तो यो और किसी का उजाड़े ज्यूकर मन्ने टेम पे कई लाख रुपये मेरे खा के और मेरे बालक दादा में सिर की छात भी खोस ली थी। तो वो ही वो उनका काम है, वो उसका घर आले उसकी गवाही देंगे कि नहीं देंगे, और तो कोई गाम में दे नहीं। तो साथियों, आप भी बताइयो, उनका बाप मार रख्या, उन्हें गवाही देनी चाहिए कि नहीं देनी चाहिए? उन बालकां ने जिसका लुगाई का सुहाग मार रख्या, उसने गवाही देनी चाहिए कि नहीं देनी चाहिए? और ये जो कहा करे हैं, कीड़े पड़ के मरेगा, तो उस बेटी ने मेरे बताया, आगे बताई, बोला ताऊ मन्ने भी देख्या वो कीड़े चालें थे, ये जो प्लास्टिक के कार इतने लांबे लांबे कीड़े चालें थे, वो खिंडा रख्या था कति। तो मेरे लाडलो, कदे भी किसे का लिया ना रखियो, किसे का हक ना खाइयो। और खासकर विधवा औरत का श्राप कदे भी ना लियो। उसकी आवाज सीधी परमात्मा के पास जाया करे, क्योंकि उसके पति के बाद में उसका सारा वो हुआ करे, इतनी उसकी औलाद जवान नहीं हो जाती। कभी भी किसी विधवा के ऊपर गलत नजर ना करियो, उसका कोई पैसा ना रखियो, नहीं तो किसी विधवा की तरफ गलत नजर करोगे, उसके साथ कोई जबरदस्ती करोगे, उसकी बेइज्जती करने की सोचोगे, तो इतने लाम्बे कीड़े बताओ थी वह पड़े थे। इसलिए मेरे लाडलो, विधवा की हमने मदद करनी चाहिए, और वह भाभी लागे है तो माँ समझनी चाहिए। और भाई, जो बड्डे आदमी उनने अपनी बेटी समझनी चाहिए और उसका मदद करनी चाहिए, तो उसके बालक जवान हो गए। परमात्मा तुमने उसका भी फल देगा, और किसी विधवा ने सताओगे तो उसका भी फल देगा। तो साथियों, कर दियो शेयर। साथियों, कुछ कहानी इसी आ जा हैं, अगर वो पूरी बताने में कुछ वीडियो लंबी हो जा है, अगर जब पूरी बात नहीं बताई जा तो फिर वो यो आदमी सस्पेंस में रह जाए कि भाई आखिर में उसका के नतीजा लिकड़या, उसने उसका के होया। तो कर दिए शेयर, मिलांगे अगली वीडियो में। तब तक के लिए अपने लिए जिए तो क्या जिए, तू जिए दिल जमाने के लिए।